ਕਨੇ ਤੇ ਚਾਹ ਬਣਾ ਦੋ ਰੇ ਬਾਇਆ ਦੇਗੜੀ ਚਲੋ ਦੁਰੇ ਪੌਣੀ ਥੇ ਤੋ ਕਮ ਨੌਕ ਜੋ ਦੂਧ ਰੱਖ ਜੋ ਜ਼ਿਆਦਾ ਇਲਾਚੀ ਹੋਵੇ ਤੋ ਹੋਵੇ ਨਿਰ ਅਦਰਕ ਮਾਤੇ ਗਣਾ ਫਾਇਦਾ ਭਾਇਆ ਦੇਗੜੀ ਚੜਾਵੋ ਰੇ ਖੜਕਪਤੀ ਨੌਕ ਨੇ ਜਲਦੀ ਚਾਹ ਲਾਓ ਸਾ ਮਨੋਜ ਰੀਆ ਐਂਡ ਪਾਲਟੀ ਪੰਕਜ ਜੀ ਸ਼ਰਮਾ ਕੇ ਬੈਨਰ ਤਲੇ ਦਿੱਲੀ ਸੇ ਹਮਾਰੇ ਬੀਚ ਮਨੋਜ ਰੀਆ ਐਂਡ ਪਾਲਟੀ ਕੇ ਦੁਆਰਾ ਇਹ ਭਗਤੀ ਕਾ ਆਯੋਜਨ ਇੱਕ ਵਾਰ ਤਾਲੀ ਬਜਾਏ ਮਨੋਜ ਰੀਆ ਐਂਡ ਪਾਲਟੀ ਕੇ ਲੀਏ ਸਭੀ ਸਜਣਾ ਜ਼ਿੰਦਗੀ ਮੇ ਕਭੀ ਖੁਸ਼ੀ ਤੋ ਕਭੀ ਗਮ ਹੋਤਾ ਹੈ ਜ਼ਿੰਦਗੀ ਮੇ ਕਭੀ ਖੁਸ਼ੀ ਤੋ ਕਭੀ ਗਮ ਹੋਤਾ ਹੈ ਔਰ ਨਾਰੀਲੀ ਮਾਤਾ ਕੇ ਦਰਬਾਰ ਮੇ ਦਿੱਲੀ ਟੀਮ ਕੇ ਲੀਏ ਤਾਲੀਆਂ ਵਹੀ ਬਜਾਤਾ ਜਿਸਕੇ ਹਾਥੋਂ ਮੇ ਦਮ ਹੋਤਾ ਹੈ ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਮਨੋਜ ਰਾਮ ਦਰਬਾਰ ਦਿੱਲੀ ਸੇ ਚਲਕਰ ਪੂਰੇ ਰਾਜਸਥਾਨ ਯੂਪੀ ਬਿਹਾਰ ਔਰ ਪਰਸੋਂ ਰਾਮ ਜਨਮ ਹੋਗੇ ਰਾਮ ਜਨਮ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਇੱਕ ਵਾਰ ਜੈਕਾਰਾ ਲਗਾ ਦੇ ਇੱਕ ਵਾਰ ਬੋਲੇ ਜੈ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਜੋ ਭਾਰਤ ਮੇ ਬੈਠੇ ਉਹ ਜੈਕਾਰਾ ਲਗਾ ਦੇ ਦਿਲ ਸੇ ਪਰਸੋਂ ਰਾਮ ਨਵਮੀ ਹੈ ਜੈ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਜਣਾ ਤੋਂ ਅਯੋਧਿਆ ਮੰਦਿਰ ਮੌੜ ਜੀ ਬਣ ਤੋਂ ਦੀ ਕੇ ਭਾਈ ਇੱਕ ਵਾਰ ਉੱਠਾ ਜੈ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਮੰਦਿਰ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣਾ ਮੰਦਿਰ ਬਣਾਉਣਾ ਕੋਨੇ ਅਸਾ ਹਾਂ ਦੇਸ਼ ਭਗਤੀ ਗਾਏਗੇ ਇੱਕ ਵਾਰ ਦਿੱਲੀ ਕੇ ਆ ਜਾਏ ਫਿਰ ਦੇਸ਼ ਭਗਤੀ ਜਿਸ ਕੋ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਭਾਰਤ ਵੋ ਜਾਏ ਪਾਕਿਸਤਾਨ ਮੇ ਜਿਸ ਕੋ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਭਾਰਤ ਵੋ ਜਾਏ ਪਾਕਿਸਤਾਨ ਮੇ ਕਿਸੀ ਕੇ ਬਾਪ ਕੀ ਕਿਸੀ ਕੇ ਬਾਪ ਕੀ ਕਿਸੀ ਕੇ ਬਾਪ ਕੀ ਨਹੀਂ ਚਲੇਗੀ ਅਬ ਤੋ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਮੇ ਤਾਲੇ ਵਜਾਏ ਦੋਨੋਂ ਹੱਥ ਉੱਪਰ ਦੇਸ਼ ਭਗਤੀ ਜਿਸ ਕੋ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਭਾਰਤ ਵੋ ਜਾਏ ਪਾਕਿਸਤਾਨ ਮੇ ਕਿਸੀ ਕੇ ਬਾਪ ਕੀ ਕਿਸੀ ਕੇ ਬਾਪ ਕੀ ਕਿਸੀ ਕੇ ਬਾਪ ਕੀ ਨਹੀਂ ਚਲੇਗੀ ਅਬ ਤੋ ਮੋਦੀ ਰਾਜ ਮੇ ਭਾਰਤ ਭਾਰਤ ਮਾਤਾ ਕੀ ਭਾਰਤ ਮਾਤਾ ਕੀ ਵੰਦੇ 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 ਬੋਲ ਭਗਵਾ ਧਾਰੀ ਕੀ ਇੱਕ ਦਿੱਲੀ ਵਾਲਾ ਹੋ ਜਾਏ ਫਿਰ ਹਮ ਸੁਣਾਏਂਗੇ ਦੇਸ਼ ਭਗਤੀ ਹੈ ਨਾ ਕਿਆ ਜੀ ਕਿਆ ਕਰਾਂ ਜੀ ਭਾਈ ਯੂੰ ਐਂ ਦੇਖ ਦੀਕਰਾ ਕਹੂੰਗਾ ਨਾ ਸੇ ਮਾਨ ਦੂਜੇ ਜਗੋ ਵਾਲੋ ਹਿਸਾਬ ਹੈ ਭਾਈ ਥੋੜਾ ਬੈਠ ਜਾਓ ਅੰਕਲ ਨੈਨਾ ਹੋ ਪਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਕਲ ਕੋ ਮੋਟਾ ਬਣਾਓ ਬੜੇ ਕੋ ਖਮੀਆਂ ਬਲੀ ਛੋਟੇ ਸੇ ਉਤਪਾਤ ਬੜੇ ਕੋ ਖਮੀਆਂ ਬਲੀ ਛੋਟੇ ਸੇ ਉਤਪਾਤ ਅਰੇ ਕਿਆ ਵਿਸ਼ਨੂ ਕਾ ਘਟ ਗਿਆ ਜਾਂ ਭਰਗੂ ਰਿਸ਼ੀ ਮਾਰੀ ਲਾਤ ਉਹ ਮਾਤਾ ਮੈਨੂੰ ਜੈ ਬੋਲੋ ਕੋ ਨੀ ਬੋਲ ਨਾਰੇਲੀ ਮਾਤ ਕੀ ਏ ਮੋਬਾਈਲ ਪਹਿਲਾਂ ਦਿਨ ਲਾਇਓ ਬੋਲੇ ਨਾਰੇਲੀ ਮਾਤ ਕੀ ਬੋਲੇ ਨਾਰੇਲੀ ਮਾਤ ਕਹੂ ਇੱਕ ਇੱਕ ਮਰ ਜੇਠ ਜੀ ਬੈਠਾ ਕੋਈ ਕੇ ਮਰ ਹੋਰੋ ਜੀ ਬੈਠਾ ਕੋਈ ਕੇ ਮਰ ਦਾਦੀ ਹੋਰੋ ਜੀ ਬੈਠਾ ਅਨ ਘਰੇ ਆਪਸ ਮੈਂ ਲੜੀ ਜੇ ਨੀ ਹਊ ਨ ਬਿੰਦਣੀ ਹੋਣ ਦੇਰ ਹੋਣੇ ਜੇਠਾ ਨੂੰ ਥੇ ਪੜਾਈ ਬੁੱਢੇ ਬੈਠੇ ਪਹਿਲਾ ਰੀ ਟਾਈਮ ਮੈਂ ਮਾਤਾ ਮੈਨੂੰ ਸੁਣ ਦੋ ਆਪ ਨਹੀਂ ਹੋ ਇਹ ਮਰ ਬਾਲੋਤਰੇ ਦੀ ਬਾਤ ਕਰਾਂ ਹਾਂ ਹਾਂ ਆਪਰੀ ਬਾਤ ਨਹੀਂ ਹੈ ਆਪ ਤੋਂ ਬਿਲਕੁਲ ਇਕਦਮ ਸਤਿ ਅੰਸ਼ੂਯਾ ਕਾ ਸਰੂਪ ਆਪ ਸਤਿਆ ਮੈਂ ਇੱਕ ਸਤੀ ਅੰਸ਼ੂਯਾ ਦਿਨ ਪਤੀ ਉਪਦੇਸ਼ ਕੋ ਅਰੇ ਛੇ ਛੇ ਮਹੀਨਾ ਰਾ ਬਾਲਕ ਕਰ ਦੇਵਾ ਬ੍ਰਹਮਾ ਵਿਸ਼ਨੂੰ ਮਹੇਸ਼ ਕੋ ਸਤੀ ਅੰਸ਼ੂਯਾ ਛੇ ਛੇ ਮਹੀਨਾ ਰਾ ਭਗਵਾਨ ਬ੍ਰਹਮਾ ਜੀ ਨੇ ਵਿਸ਼ਨੂੰ ਜੀ ਨੇ ਔਰ ਸ਼ੰਕਰ ਭਗਵਾਨ ਨੇ ਛੇ ਛੇ ਮਹੀਨਾ ਰਾ ਟਾਬਰ ਪਰਾ ਬਣਾਇਆ ਤੋ ਵਾ ਵੀ ਇੱਕ ਔਰਤ ਥੀ ਹੈ ਤਾਲੇ ਬਜਾਏ ਸਤੀ ਅੰਸ਼ੂਯਾ ਮਾਤ ਕੇ ਲੀਏ ਤੋ ਪਹਿਲਾ ਰੀ ਟਾਈਮ ਮੈਂ ਮਾਤਾ ਬਹਿਨੋ ਜਾਵਤੀ ਹੇਰੀਆ ਮੈਂ ਹੇਰੀਓ ਹੇਰੀਆ ਸਮਝੋ ਹੈ ਸਮਝੋ ਆਪਣੇ ਵਲਦਰਾ ਇੱਕ ਜੜਾ ਪਹਿਲੇ ਟਾਈਮ ਮੈਂ ਮਾਤਾ ਮੈਂ ਜਾਤੀ ਹੇਰੀਆ ਮੈਂ ਜਣਾ ਡੋਕਰਾ ਆਵਤਾ ਜਣਾ ਨੀਚੀ ਬੈਤੀ ਮੁੰਡੋ ਅਪੂਟੋ ਕਰਨ ਬੈਤੀ ਕਿ ਨਹੀਂ ਬੈਤੀ ਥਰ ਗਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਮੀ ਬੈਤੀ ਬਈ ਸਾ ਪਰ ਹੈਰਾ ਮੈਂ ਮੋਢਾ ਹੋਇਆ ਰਹਾਂ ਪਹਿਲਾ ਰੀ ਟਾਈਮ ਮੈਂ ਡੋਕਰੀਆਂ ਨੀਚੀ ਬੈਤੀ ਔਰ ਹਮੇ ਕੋਈ ਡੋਕਰਾ ਆਵਤਾ ਜਣਾ ਗੰਨ ਵੇਂ ਜਣਾ ਕੋ ਜੋਂਗਾ ਸੁੱਟੀ ਪਰ ਨਾਟਕੀ ਦੂੜੀ ਜਾਵੇ
लाज शरम सब नीची मेल दी। भारत की ये नारी सजना रोज सनीमा जावे, भारत की ये देखो घर घर सत्संग नहीं हुए, नहीं घर घर गजराज और सिंगारो टोलो नहीं हुए, नहीं चंदन को बाग, हर घरे जागरण नहीं हुए। आज को दिन आज माल जी जागरण दे रहा है तो हर कोई जागरण थोड़ी दे रहा है। आप रे मुंह किन्नी भी घरे जागरण दे रहा हो तो हर एक आदमी जागरण नहीं दिरा सके। कई पड़ोसियों ने बारे बारे साल हुआ आज तो गांव में जागरण घर में जागरण नहीं दिराई। तो मित्रों भारत की ये नारी सजना रोज सनीमा जावे और तुलसी पूजा छोड़ दिन फिल्मी गाना गावे, है ना। पहलारी डोकरियों माटी पैरती माटी माटी वेती भागदारी और माटी माटी समझो माटी समझो मां पहला हाथ में पैरता माटी और हमें बोंदे है घड़ियों काटी तेल लगे ने पाड़े पाटी गने राके एक बैग पैसारी कोनी नस्पत नर हो जाओ होशियार कलजुग आयो भारी कलजुग आयो भारी सु भारी और पीवरी वात मोने नहीं नारी। अब बोले पति ने बोल पति रेवे डर डर घर में की बोल जावे नहीं नहीं ब्याव करे हाँ गड़बड़ी कर दी तो मैं हमारे पीर जाती रहूं। अब आजकल हकबन कतरा मुश्किल हूं वे मैंने 30 साल रोवे ब्याव लारे टोली जोते। तो भाई ये कलयुग की रीत है लेकिन कलयुग ने सतयुग बनावण वाला अपे हाँ, कलयुग ने सतयुग बनावण वाला अपे हाँ और कल सतयुग ने कलयुग बनावण वाली आप आकी कर। ये कोई भाई पड़ियोड़ो लायो भीननी देखो धके पड़ियोड़ो वे तो इस पड़ियोड़ी भीननी दानी, अगर छोरो पड़ियोड़ो वे तो भीननी पड़ियोड़ी पड़ियोड़ी लावणी अन छोरो अनपढ़ वे तो भीननी पड़ियोड़ी नहीं। क्यों जिंदगी खराब पड़ी वने बीए फाइनल करी वो बेटो खोखो में जावे एवड में जावे क्यों बिचारी छोरी री जिंदगी खराब करनी। लेकिन फिर भी एक अनपढ़ आदमी पड़ियोड़ी लुगाई ली आयो तो अपने अनपढ़ आदमी पहले री टाइम में 20 साल पहला कोई करता कि कॉलगेट में कम समझता अपन नीमरी फड़े हूं कॉलगेट करता। अब पड़ियोड़ी बीननी लायो अगर बात समझ में आवे तो उस कवि के लिए ताली बजाना जिसने ये बजाई पहले कोई नहीं बताए बजाए। तो पड़ियोड़ी बीननी लाई अब पड़ियोड़ी बीननी लाई तो वह रोज उठन कॉलगेट करे कहीं करे कॉलगेट। अब भाई तो खेतरों में जावे खोडा वाड़वाने हुड करवाने एक दिन देवर विचार करियो रे भाभी ने भाई आड़ो कोई लाइन दियो जो को भाभी रोज सुबह उठन खावे क्यों उन्हें कभी बिचारा रे कॉलगेट नहीं देखो छोटके भाई रे। एक दिन भाभी तो कही रसोई में अंदेवर पहुंचियो भाभी रा कमरा में वह कॉलगेट री टीपली ओंगली माते लगाई मुंडर छाकी इनके बेटी लागी मीठी मीठी आधी ट्यूब खागो थोड़ी देर भोजे भिड़ती भिड़ती आई गा उगो तो देवर ठोकी एक थप्पड़ पट्टी इड़ देगोनी क्या भोजन सा मारो गणा के मारे कहीं रे तू कॉलगेट रो पप्पो काट दियो वो रो तो मोटोड़ा भाई कने गयो मोटोड़ा भाई खेत में उबो खोडा वाले तावड़ो पड़े मत कटी फुआ राड़नो आगा पासा करे बो के रोवे की करे के रोवो कहीं भोजई एड़ी पड़ी उड़ी लाई जो को मारे घर में तो थने मार दियो हाँ चाल मारे साथे अब कंधा माते पावड़ो नौकियोड़न खोड़ा खोयोड़न ए ग्वार फड़ियों में जो बाल उबा उड़न मन्ना अटकी दौड़ावे आईन पूछियो कि मारा भाई ने मारियो की कर क्या आपके भाई ने अच्छा काम नहीं किया आपके भाई ने अच्छा काम नहीं किया क्या अच्छो बड़े कड़ो कहीं करियो क्या थोरो भाई कॉलगेट री ट्यूब खा गयो मारी मैं यार कॉलगेट कड़वे रे ला बता। अब कॉलगेट री ट्यूब लाई मोटोड़े भाई लगे ओंगली माते लगे मीठी मीठी लगी गने उबो तो नैन क्यों भाई एक ठोकी पट्टी इड़ देखो मैं क्या भाई साहब मार तो भोजई सा मारियो हमें थे मारियो क्या काला हो गया माते लेन खावर कोरो खाई तो मारी। अब उस कवि के लिए ताली बजा जिसने कविता लिखी तो भाई पड़ियोड़ो वे तो इस पड़ियोड़ी भीननी नहीं तो छोरी री जिंदगी खराब नहीं करनी। एक मिनट का समय लूंगा तैयार हो रहे कलाकार फिर आप और कलाकार हैं एक फिरी हो रही हो गड़बड़ बेगी छोरो 30 साल रो डोगरी रोज उठी ने कह रहे छोरा फूट रो कलडो रे छोरा फूट रो गणो रे छोरा फूट रो गणो रे। एक दिन छोरा री आई कोई माँ फूट रो करे वी वर ती रो गुन ब्याह नहीं करियो कटी डोकरी गी बात तो सही है डोकरी गौमत्रे गी अड़ना अड़ना भरी 6 महीनों छोरा री हगई करी पण हगई करी तो बेटी वार वार गड़बड़ी हुई बीए फाइनल की जोड़ी भीनड़ी री दगे मारदा वांगोटा साहब
ખાખી નહીં આવે. અરે ભાઈ હું ભી અણપડું હો હોચ કોની. તો અબ 12 મહિના 2 સાલ બાદ મે વ્યાવ કર્યો, વ્યાવ કર્યો 2 સાલ રે બાદ મે 6 મહિના તક ભીંડણી આવી જણો ડોકરી કયો રે બેટા એ હુરિયા કે આમા કે 6 મહિના આ ભીંડણી ઘર મે આવતો પણ ઝાડુ રે કે રસોઈ રે કે જે હાથ ની દિયો ડોક. છોરાને બડી શરમ આવી કે માં કાલે તું ભેગી ઉઠજે, તું ઝાડુ કાઢનો શરૂ કરજે, મેં થારો આવીને ઝાડુ પકડું લા. ઓર મેં ઝાડુ કાઢનો શરૂ કરું લા, મેં કહું લા માં ઝાડુ આજુ મેં કાઢું લા, મને ઝાડુ કાઢતો દેખ. ઓર થારી ભીંડણીને શરમ આવી, જણો અપના મારગોડું ઝાડુ લઈ લઈ ઓર ઝાડુ કાઢનો શરૂ કર દઈ અને કોમ માથે અપને આપ લાગ જઈ. ડોકરી હમણાં ભેગી ઉઠી રાજા કરણની ટાઈમ, રાજા કરણની ટાઈમ કણો વે ડોકરી ભેગી ઉઠી રાજા કરણ ની ટાઈમે ઝાડુ કાઢો લાગી જ્યો છોરો ઉઠી ને આવ્યો મારો પકડ્યો હાથ. એ માં તું ઝાડુ મત કાઢ, ઝાડુ મેં કાઢું. માં કે નહીં બેટા ઝાડુ મેં કાઢું. બેટો કે નહીં માં ઝાડુ મેં કાઢું. આધો ઘંટો તો બો કે મેં કાઢું, બા કે મેં કાઢું, બો કે મેં કાઢું, બા કે મેં કાઢું. પણ ભીંડણી તો એસી વાળા રૂમ હરકી ની. એ ઘંટો તક લડિયા, બો કે મેં કાઢું, બા કે મેં કાઢું. ઘંટા પર ભીંડણી એસી વાળા રૂમ બારે કે ક્યુ આકા તડબડ કરો, 15 દન થે કાઢ દો, 15 દન થોડી માં કાઢ દઈ. ઓ મીનો પૂરો તો એડી ભીંડણીઓ ભી નહીં લાવણીઓ. એક વાર જયકારા, દોનો હાથ જોડ કે જીતને ભી ભક્ત બિરાજમાને, દોનો હાથ જોડે બોલ નારાલી માતી કી. મનોજ રિયા એન્ડ પાર્ટી દિલ્હી.